से भी निवेदन चाहूंगा, एक बार जोरदार जयकारा होना चाहिए माता छत्तीसगढ़ महतारी के नाम से। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोलिए भारत माता की। वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु, या देवी सर्वभूतेषु मां शक्तिरूपेण संस्थिता। या देवी सर्वभूतेषु मां विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः, नमः तस्यै नमो नमः, नमः तस्यै नमो नमः। जहाँ डाल डाल पर, जहाँ डाल डाल पर सोने की ये चिड़िया करती है बसेरा, जहाँ डाल डाल पर, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा। जी हाँ साथियों, सोने की चिड़िया कहलाने वाली भारत देश, जिसके एक छोटे से कोने में बसा हुआ हमारा प्यारा सा राज्य साथियों, जिनको आप सभी, हम सभी छत्तीसगढ़ महतारी धान के कटोरा के नाम से जानते हैं, पहचानते हैं साथियों। संगवारी हो, बहुत ज्यादा धान के पैदावार के खातिर हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा, छत्तीसगढ़ महतारी के नाम ले जाने जाथे, पहचाने जाथे संगवारी हो। ये अइसन छत्तीसगढ़ आय संगवारी हो। संगवारी हो, आप मन जानत होहू, 1 नवंबर सन 2000 में मध्य प्रदेश से अलग होके हमर छत्तीसगढ़ राज्य हा, जे हा 26वां राज्य के दर्जा पाइस, वो अइसन छत्तीसगढ़ राज्य हरे संगवारी हो, जेला हमन छत्तीसगढ़ महतारी के नाम से जानथन, पहचानथन संगवारी हो। हमन भारत के पृष्ठभूमि में अगर देखन, तो छत्तीसगढ़ के पृष्ठभूमि ला भूमि आकार में देखन, तो सबले छोटे भूमि आकार वाला राज्य हमर छत्तीसगढ़ राज्य हरे संगवारी हो। ये अइसन छत्तीसगढ़ राज्य हरे संगवारी हो। संगवारी हो, आप जम्मो झन जानत होहू, हमर छत्तीसगढ़ में बड़े बड़े ऋषि मुनि, ज्ञानी ध्यानी मन जनम ली संगवारी हो। ये अइसन छत्तीसगढ़ हरे संगवारी हो। वइसने हे छत्तीसगढ़ में जनम ले हे हमर भैया चंद्रभूषण वर्मा जी, जेकर निर्देशन में बहुत सुंदर लोक सांस्कृतिक संस्था महतारी लोक कला मंच के आगमन आपके पावन धराधाम ग्राम गोपालपुरी, जिला धमतरी के पावन भूमि में होए हावे संगवारी हो। हम ध्यान चाहबो, हमर बीच में उपस्थित होए हावे महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के जम्मो कलाकार मन बर एक बार जोरदार ताली बजा के स्वागत करो, अभिनंदन करो, सम्मान करो। संगवारी हो, आप जम्मो झन जानथो, छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ महतारी एक अइसन महतारी हरे, जे हमर छत्तीसगढ़ वासी के, हमर छत्तीसगढ़िन दाई मन के, भैया मन के, हमर युवा संगवारी मन के लाज रखिस, वो वइसन छत्तीसगढ़ महतारी हरे संगवारी हो। आवो, आप मन के बीच में प्रस्तुत होवत हावे महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के प्रस्तुति दीपावली के शुभ पावन अवसर में संगवारी हो। तो मैं बिल्कुल ये कार्यक्रम के शुभारंभ होए के पहले हम जम्मो ग्राम के दाई दीदी, भाई बहिनी, लइका सियान, बुढ़वा जवान अउ मीत मितान मन ले सादर आमंत्रण करबो कि आप मन ये पावन मंच में अधिक से अधिक संख्या में आवो अउ ये दीपावली के शुभ कार्यक्रम ला सफल बनाए के अपार कृपा करो, अपार दया करो संगवारी हो। आवो, आप जम्मो झन के बीच में प्रस्तुत हवय महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के सुंदर से प्रस्तुति की। दीदी मन से निवेदन हे, भैया मन से भी निवेदन हे, एक बार जोरदार जयकारा लगाना हे माता छत्तीसगढ़ महतारी के नाम ले। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की, बोलिए भारत माता की। आवव संगवारी हो, आप जम्मो झन देखत हावव हमर छत्तीसगढ़ के बहुत ही सुंदर लोकप्रिय लोक सांस्कृतिक संस्था महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के प्रस्तुति संगवारी हो। मैं आप जम्मो झन ला निवेदन कर देवों, आमंत्रण कर देवों ये पावन मंच के माध्यम ले कि आपके पावन धराधाम ग्राम गोपालपुरी के पावन भूमि पावन मंच में दीपावली के शुभ अवसर में आप समस्त ग्रामवासी के विशेष सानिध्य में बहुत सुंदर कार्यक्रम के आयोजन आपके पावन धराधाम ग्राम गोपालपुरी के पावन भूमि पावन मंच में संचालित होए बर जावत हावे संगवारी हो। मैं इहाँ के जम्मो दीदी बहिनी, लइका सियान, बुढ़वा जवान मन ले पुनः आमंत्रण कर देवों कि आप मन ये पावन मंच में अधिक से अधिक संख्या में अपन उपस्थिति बनावव, काबर कि आप मन के मनोरंजन खातिर दीपावली के शुभ अवसर में आप पावन धराधाम ग्राम गोपालपुरी, जिला धमतरी के पावन भूमि में महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के प्रस्तुति संचालित होए बर जावत हावे संगवारी हो। संगवारी हो, आप जम्मो झन ला मैं बता देना चाहूं, आप जे लोक सांस्कृतिक संस्था के कार्यक्रम के प्रस्तुति ये पावन मंच के माध्यम ले देखत होवत हव संगवारी हो। संगवारी हो, आप जम्मो झन ला बता देवों, ओकर ले पहिली मैं निवेदन चाहूं हमर भैया मन ले, जिन मन मंच के दाहिनी ओर खड़े हावे अउ मंच के राइट साइड में खड़े हावे हमर भैया मन ले, ओकर मन ले निवेदन चाहबो कि आप मन बिल्कुल आसन ग्रहण कर लेवो, आसन पावो अउ आसन पाके ये कार्यक्रम के आनंद लेवो। काबर कि ये कार्यक्रम आप मन के ही कार्यक्रम हरे संगवारी हो, आपके गांव के ही कार्यक्रम हरे, तो बिल्कुल आप मन ला ये कार्यक्रम ला सफल बनाना है अउ बिल्कुल शांतिपूर्वक ये कार्यक्रम के आनंद आप जम्मो झन ला उठाना हवे संगवारी हो। संगवारी हो, आवो, आप जम्मो झन ला हम बिल्कुल अविलंब ये कार्यक्रम से जोड़े के प्रयास करन। ओकर ले पहिली आप जम्मो झन ला हम अवगत करा देवन संगवारी हो, जिन कार्यक्रम के आप जम्मो झन आनंद उठावत हावव, महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर। आप जम्मो झन ला एक छोटे से परिचय हम बता देवन। जिन कार्यक्रम के प्रस्तुति आप जम्मो झन देखत हावव, भैया चंद्रभूषण वर्मा कृत महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के प्रस्तुति। संगवारी हो, भैया चंद्रभूषण वर्मा जी, जेन हर आपके पावन धराधाम ग्राम गोपालपुरी के पावन भूमि पावन मंच मा विराजित होए हावे। अउ भैया चंद्रभूषण वर्मा जी कोनो परिचय के मोहताज नोहे संगवारी हो। संगवारी हो, भैया चंद्रभूषण वर्मा जी रायपुर जिला के एक छोटे से ग्राम खरोरा से निवास करथे संगवारी हो, जेकर पिता राष्ट्रपति द्वारा सम्मानित गोविंद राम वर्मा, जेकर से संगीत के प्रारंभिक शिक्षा ले के पश्चात रायपुर के एक संगीत विश्वविद्यालय में संगीत के शिक्षा लीस हे संगवारी हो। ओकर पश्चात एशिया के सबले बड़े संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय ले संगीत में एमए, संगे संग शास्त्रीय संगीत में एमए के संगे संग लोक संगीत में एमएस अउ सुगम संगीत में एमए करे हे संगवारी हो। संगवारी हो, हमर बीच में उपस्थित भैया चंद्रभूषण वर्मा जी तबला में कोविद के संगीत घलो प्राप्त करे हावे संगवारी हो। संगवारी हो, आप जम्मो झन ला बता देवं, भैया चंद्रभूषण वर्मा जी एक बहुत बड़े गीतकार, संगीतकार हरे संगवारी हो, जेकर गीत ला आप मन यूट्यूब के माध्यम ले सुनथो, देखथो, ओकर गीत संगीत के आनंद लेथो संगवारी हो। वो कलाकार हमर बीच में उपस्थित हावय भैया चंद्रभूषण वर्मा जी। अउ आप जम्मो झन ला बता देवं, दीदी छाया चंद्राकर जी, दीदी छाया चंद्राकर जी, जेकर गीत संगीत ला पूरा छत्तीसगढ़ में सुने जाथे संगवारी हो, उही दीदी छाया चंद्राकर जी के छोटे भाई भैया चंद्रभूषण वर्मा जी के आगमन आपके पावन धराधाम ग्राम गोपालपुरी के पावन भूमि पावन मंच में होए हावे संगवारी हो। एक बार जोरदार ताली बजा के भैया चंद्रभूषण वर्मा जी बर स्वागत अभिनंदन करो, ताली बजा के अपन आशीर्वाद प्रदान करो संगवारी हो। संगवारी हो, दीदी छाया चंद्राकर जी, जेकर गीत संगीत ला पूरा छत्तीसगढ़ में सुने जाथे संगवारी हो, उही दीदी छाया चंद्राकर जी के छोटे भाई, सगे छोटे भाई भैया चंद्रभूषण वर्मा जी के आगमन आपके पावन धराधाम ग्राम गोपालपुरी के पावन भूमि, पावन मंच में होए हावे संगवारी हो। बहुत सुंदर सुंदर गीत जेन भैया अपन सुंदर लेखनी के माध्यम ले लिखे हावे, जेला पूरा छत्तीसगढ़ में सुने जाथे, ओकर गीत संगीत के आनंद उठाए जाथे संगवारी हो। आवो, उही गीत संगीत के आनंद हम महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के संग उठावन, छत्तीसगढ़ महतारी के वंदना के संग। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की।